चलिए आई गौर करी। हाँ जी। आई का गौली मनीषा राज जी? अरे छोड़ा जाए तो यार। का गौली? अरे जाने दो यार। अरे का गौली बीबी फातिमा जी? अरे खत्म है, जाने दो यार। अरे महाराज अब छोड़ी, इनका डेथ सर्टिफिकेट बनाई। छोड़ी जाए दी, अंत भला तो सब भला। अंत भला तो सब भला। अंत में भला तो सब में भला। चलिए आलम भैया, अब हमनी के तनी एगो दोसर मूडी और चले के बाद एगो सामाजिक चेतना, एगो माई के हाँ दर्द का होला। हाँ एगो माई अपना बेटा के हाँ कौना उम्मीद लेके पाले ले, कौन आशा लेके अपना लड़का के जन्म देले। ए महाराज, ए घड़ी के लड़का का कहले बनी के कहे लायक नहीं खे ना। वही माई है हाँ कि अपने बेटे के लिए अपन सुंदरता त्याग देती है। हाय हाय हाय। वही माई है कि अपने बेटे के लिए अपन सुंदरता त्याग देती है। हाँ और वही बेटा कुपतर है कि अपने बीवी के लिए अपने माई को ही त्याग देता है। हाय हाय हाय। धन हरे बेटा। हाय रे बेटा, तोरा ऐसा बेटा के तो चूल्ही में गाड़ देवे के चाहिए। दीपक से टाके मुँह देवे के चाहिए। उहे देखी, हमरा आसान पूर्ण विश्वास बा कि रोज सबके अच्छा लगी, आशीर्वाद की कामना करे। तो कैसे भाव लागल कैसे लागल हो पंकज भैया? कि माई के कि माई ऐसा, अरे दुनिया में कवानो, अरे मिठाई नहीं खे, अरे मिठाई नहीं खे। ए बबलू बाबा, ए बाबा, राजू बाबा, ए बाबा, कि जे भागा बाटे, अरे वो करे घर में माई नहीं। बड़ी दुख बा पंकज भाई हो। पंकज पुरी भैया उहे लड़का कैसे कहता कैसे कि माई ऐसा दुनिया में कवानो, अरे मिठाई नहीं खे, अरे मिठाई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। माई ऐसा दुनिया में कवानो, कि माई ऐसा दुनिया में कवानो मिठाई नहीं खे, मिठाई नहीं खे। ए बबलू बाबा, ए बाबा, राजू बाबा, जे भागा बाटे, जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरे घर में माई नहीं खे। रब जो चाहे वही तो होना है। रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है। आदमी एक खिलौना है। जे भागा बाटे ओकरा घर में माई नहीं खे। जे भागा बाटे ओकरा घर में माई नहीं खे। हे महाराज, ए माई के कीमत आज तक ले केहू से लागल नहीं खे। माई के कीमत आज तक ले केहू से लागल नहीं खे महाराज। ए महाराज, उहे माई बिया कि अपना बेटा खातिर भीजला बिस्तर पर सुत जाले, बाकी अपना लड़का के सुखल बिस्तर पर सुतावेले। कभी कहत रे कैसे कैसे माई अब
अपने न खैली अरे तोह के खियली माई अपने न खैली अरे तोह के खियली माई अपने न खैली अरे तोह के खियली माई अपने न खैली अरे तोह के खियली तोहरा गोड़वा में रची रची तेलावा लगैली तोहरा गोड़वा में रची रची तेलावा लगवली। हे महाराज हे महाराज ओही माई बेटा के पोस पाल के बड़ कर दिया हाँ आ उहे बेटा जब सियान होता तब माई में बखरा लगा होता कि 30 दिन भैया के लगे रहो तब 30 दिन हमरा लगे रहो। ओहो अगर एक 30 महीना लाग जी तो माई स्टेशन पर भीख मांगी हम। हाय रे जबाना हाय रे बेटा कि माई अपने न खैली अरे तोह के खियली माई अपने न खैली अरे तोह के खियली तोहरा गोड़वा में रची रची तेलावा लगैली तोहरा गोड़वा में रची रची तेलावा लगवली। और का कि माई के कर्जा न केहू से हो बबलू बाबा कि माई के कर्जा न केहू से कि माई के कर्जा न केहू से दी आइल नई खे दी आइल नई खे जे अभागा बाटे जे अभागा बाटे ओकरे घर में माई नई खे ये अभागा बाटे ओकरे घर में माई नइखे जे अभागा बाटे ओकरे घर में माई नई खे ये अभागा बाटे ओकरे घर में माई नइखे तोहरा दूधवा के नीक ना दियाई रे माई तोहरा दूधवा के नीक ना दियाई रे माई तोहरा ममता में सागर ना समाई रे माई तोहरा ममता में सागर ना समाई रे माई ये अभागा बाटे ओकरे घर में माई नइखे ये अभागा बाटे ओकरे घर में माई नइखे। हे महाराज ए कवि के लास्ट पंक्ति बा राजू बाबा ए कवि कहत रहे कि बताई महाराज हाँ कलयुग जब खत्म होत रहे हाँ कलयुग के जब पहाड़ा चढ़त रहे हाँ हाँ वही बड़ा युधिष्ठिर जी कहले कि अब कलयुग चल बा हाँ हाँ तो कैसे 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 की काहे से कि जौने बेटा माई के अपन स्तन ध के दूध पियता हाँ एगो स्तन ध के दूध पियता एगो स्तन पर लात मारता मारता वही बड़ा युधिष्ठिर कहले कि अब कलयुग आ गइल बा हाँ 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 4 गो इनार एगो इनार 4 गो इनार के भर देता हाँ। ताकि 4 गो इनार मिल के एगो इनार के नहीं भरत ओहो यानी कि एगो बाप मतारी अपना 4 गो लड़का के पास पाल पोस के बड़ कर देता रे बाकी 4 गो लड़का बाप मतारी के पोस पाल नहीं करत बुढ़ारी समय में ओहो उहे कभी कहता रे का कि माई के सेवा न कैल जाके मैं हारी के भैला माई के सेवा न कैला जाके मेहरी के भैला एगो माई अगर कह देस कि बबुआ तनी हमरा के एगो दवाई लिया दी हो चुप रहा तो लड़का कहीं कि चुप रह दिन भर बीड़ी घींचता रू तो ना तारा दवाई लगी एगो थुको दारू आ उहे मेहरारू कह दे कि एगो जा तनी मेला त रसगुल्ला ले ले आ अरे तू का खाली कह कह। देलू एगो कहत रू तरह के 3 गो रसगुल्ला हम खिया वो छोटा वाला 2 गो रसगुल्ला तरह के लिया के खिया उहे देखी कहत रे का कि माई के सेवा न कैला तू में हारी के भैला माई के सेवा न कैला तू मेहरी के भैला माई के सेवा न कैला तू में हारी के भैला माई के सेवा न कैला
कमला कमला बाबा कमला हो कहियो कि माई के बाखन के हुसैना दियाइल नई के ना दियाइल नई के जे अभागा बाटे जे अभागा बाटे ओकर घर में माई नई के जे अभागा बाटे ओकर घर में माई नइखे जे अभागा बाटे ओकर घर में माई नई के जे अभागा बाटे ओकर घर में माई नइखे जे अभागा बाटे ओकर घर में माई नई के चली गलती से माफ करम आ रोज सबके अच्छा लगी पसंद लगी जोड़ी के आशीर्वाद देम अपन दुलार प्यार देम जय भोजपुरी समाज जय हिंद जय भारत जय हो।